नपुंसक बाबा हवय? बाबा हवय मैं, लेकिन 250 लेथंव मिलवाय के। 250 का बात के लेथस? पैसा नहीं लात, मैं व्यवस्था कैसे होई पहुआ पानी के? पैसा दे, चल पहले बाबा करा मिलवा। बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो। ये बाबा अक्कल ज्ञानी है। बाबा, बाबा, मोर भाई के शादी नहीं होथे, कछु उपाय बताओ। का? तोर दाई के शादी नहीं होथे? ये कैसे हो सकत हे? त तैं कहाँ ले आ रे? मोर दाई के नहीं गा, मोर भाई के शादी करा। का? मैं पीला के शादी करवा दिहां? रात हो गए, मोर दाई के शादी में तुले हुआ। ठीक है, ठीक है, जाओ जाके बैठ, मैं थोड़ा देर बाद जड़ी बूटी बनवा, तेकर तोल दिहां, जाओ जाके बैठ। बाबा, बाबा, मोर दाई के शादी करे हो। का समस्या होगे बालक तोला? बाबा, बाबा, मोर 2.5 साल से लइका नहीं होवत हे। हाँ? 2.5 साल से तो फइका नहीं देवात हे तुम्हर घर के। त बढ़ई कर जाना, मोर कर कब आए हस? मैं फइका वइका घर सुधाना का तुम घर के? भाई, आज मोर लइका नहीं हो, जो फइका, फइका कहाथस। अच्छा, लइका कहाथस? कै साल होगे तोर शादी ला? शादी नहीं होय गा मोर। तोर शादी नहीं होय? त का तोर बाबू जनमाही लइका? जा साला पहले शादी करके आबे। बाबा, मोर गर्लफ्रेंड ह शादी करे नहीं मानत हे, एकर कछु उपाय बतावा। हाँ? तोर गर्लफ्रेंड शादी करे नहीं मानत हे? दे ओकर नंबर दे, मैं अभी मनात हूँ ओला। बाबा, नंबर ला लिखो। हाँ, हाँ, चल बोल। 62, हाँ। 63, 64, हाँ। 65। सब कोई अपन अपन घर जावा, मैं सबके समस्या के निवारण करिहां, आज दिया जलाहां और सबके एक एक झिन के सबके समस्या निवारण करिहां, ठीक? मोर गर्लफ्रेंड के नंबर दे, देखा लो बाबा, कैसे कैसे करके पटा दे, भाग के सारा।